एगो लड़की बड़ी उदास बिया। उदास होके अपना गांव में अपना द्वार पर बैठल बिया। सुंदर बिया, बोलत नइखे केहू से। गांव भर के लड़का पूछत तरह से कि भाई का बात बजे इतना ही उदास बिया, या तो घमंड में हुई या तो कहीं डिस्टर्ब हुई। गोलू राजा से लइका एक मन के बात तो जानते बड़े कि का ही का करी का करत हुई। मन के बात अपना मित्र से बताओ तर। कि उपरवार भइल बाना, अरे बुखार भइल बा। उपरवार भइल बाना, अरे बुखार भइल बा। छौड़ी से पूछो एकरा प्यार भइल बा। उपरवार भइल बा, बुखार भइल बा। उपरवार भइल बा, बुखार भइल बा। आखिर काहे उदास बिया किए हो? अरे छौड़ी से पूछो एकरा प्यार भइल बा। छौड़ी से पूछो एकरा प्यार भइल बा। बड़का स्टैंड नहीं खेलो वाह लगाओ ये। एह लड़की के हम कैसे जननी? हम कोनो भगवान तो होई ना, ना कोनो हम हो मध्य प्रदेश वाला बागेश्वर धाम। चेहरा पढ़ के जान गई कि पगलाई दिया। जुल्फ लहरत बार खौराई बहो, आखी हो सत मुँह मुरझाई बहो। वो स्टैंड में हमार लंबाई नाप ली कितना मांगता, इनमें एगो एक्स्ट्रा माइक सेट कर दी ताकि हम अपन गीत संगीत सुना सकी। जुल्फ लहरत बार खौराई बहो, आखी हो सत मुँह मुरझाई बहो। आखिर का है एक सीना हमार भाई
गुड्डू राय जी पहले संगीता जी के थे। हमारा पिताजी के बगल में जो भाई बात करो तरह उपरे रंजन उर्फ डब्लू जी हवन बड़ी मानने वाला भाई, बड़ी मानने वाला। एक रसीन पो जवानी सवार भइलु बा, एक रसीन पो अरे जवानी अरे सवार भइल बा किए हो अरे छौड़ी से पूछो एकरा प्यार भइल छौड़ी से पूछो एकरा प्यार भइल बा, प्यार भइल बा। हेलो जीवन में धर्मेंद्र भैया हाँ कह ना हाँ कहला ना हाँ बबुओ कहला। यह जीवन में आदमी के अपन अपन पहचान स्वाभिमान होके के चाहिए। अभी जितना गीत भइल केवल जन मनोरंजन, केवल क्यों कैसे श्रोते आए हैं, हमारा भी ड्यूटी है। बाकी देखिए अभी के गीत भाव में हो संगीता जी ये हो हेने आओ संगीता जी, हेने आओ तरह के देखो तो और सब दिया जाएगा। चल डगर में डेग डगमा गातात हो, एक छेना न मुँह में घोटाता चले डगर में देख डगमगाए लागल, छेना अगर न मुँह में घोटाए लागल, बाल बिखराए लागल, आँख हंसे लागल, मुँह मुरझाए लागल, तो जानी है बाबूजी केहू से प्यार हो गई कि दिलदार सोना कि दिलदार सोनात बुलू अरे जार भई बाए
शोगुन बाद में किए हो अरे छौड़ी से पूछो ये करा गली के लगली बीमारी न हो झारावल बाड़े मुझई शिकारी न हो बड़ी हम ना डाले के आज ले जननी धर्मेंद्र भी आज ना हम डाले के जननी आना निकाले के हेलो ए पगली के लगली बीमारी न हो झारावल बाण ओझई शिकारी न हो तनी मनी शौक होता है संगीता जी रौरा पर कि गोलू सोंगे अरे संझे में कारोबार भई गोलू सोंगे संझे में कारोबार भइल बा संगीता जी ना रहती तो हम ना कहती बाकी बाड़ी तो कहते कि अब छौड़ी से पूछो करा अरे प्यार भई छौड़ी से पूछो करा चढ़ जा चढ़ जा और बात कि ऊपरवा भइल बाना चला चला अरे ऊपरवा भइल पोखर भइल बा परवार भइल बा पोखर भइल बा किए हो अरे छौड़ी से पूछो ये करा अरे पूछो ये करा पूछो ये करा अरे प्यार भइल ए हो छौड़ी से पूछो ये करा प्यार भइल बा ए हो छौड़ी से पूछा छौड़ी से पूछा छौड़ी से पूछा प्यार पहलवान जी बानी की बानी